हमारे तरफ से बार बार प्रणाम रही। बहुत सुंदर बाबा जोड़ा नहीं के हमारा तो भरोसा ना लगे रहा खड़ा हो खो इतने भाग तो भागे बा लेकिन एगो बात जरूर बा भले रउरा केहू के संग बैठ के कम नहीं करत हो खो लेकिन जहिया सुभाष सागर के सोझा रउरा पड़ जाइले तहिया रउरा मजबूरी से खड़ा होके के पड़ेला। तो ये जरूरी बा गरम रोग हो जाइले किसी आ जाइले तो अच्छा बात बा हम कहब की है कि कलाकारी में कम से कम चुनो बाबा परिवर्तन लाई अबो से लाई तो ठीक रही। लेकिन पहले हो सरवा ठीक आवत नहीं जाए औ कहत रे मुस्कान चाचा कहिए उनकर बेटा हो गेला है दोन हवा बेटा मुस्कान के नहीं चाचा भतीजा लोग होला लेकिन ई चाचा ना होनी सोनू बबुआ तू तनिकरा बारे में अच्छी तरह से जानत रहो। तोहरो प्रोग्राम में एक कलाकार सेवा जाके कैले बड़े मुस्कान चाचा कलाकार के कलाकारी देखे के चाहिए। जितना नैना जी जो डांस करके देखला दे तरीका कोनो ऑर्केस्ट्रा के लड़की नाच के देखलाई लो अगर केहू हाथ उठा के बता दे कहो कोनो ऑर्केस्ट्रा में नाचे वाला लड़की यदि हे प्रोग्राम में इतना मेहनत करके देखला देव तो उतना नाइट दियाला उतना पैसा दियाला। इनकर घर कहाँ हो भी हमारा घर से लगभग 80-85 किलोमीटर दूरी पे इनकर घर बा। यही जन से लगभग नहीं खे तब हमारे घर 100 किलोमीटर हो कि ना हो 100 किलोमीटर हमारे घर बा और वही जन से 80-85 किलोमीटर इनकर घर बा। तो हमनी के मजबूरी से एगो कलाकार लेके हरदम परमानेंट चले के पड़ेला। हमरा सब पिंटू बाबा के दिन हवे लेकिन कहे के का बा सावरिया सावरिया रे सावरिया रे अब हो सावरिया ज्यादा तो कुछ ना कहो लेकिन हमरा बुझाता कि यदि अगर जे तेरे बोलनी हो अगर रौरा वो तेरे बोल दे तेरा और मुंह में के जन पान बात तो पब्लिक लगे पहुंच जाए। केकरा से कहतनी केकरा से सुनो बाबा से कहतनी शायद रौरा ए तेरे बोल दे तो जन रौरा मुंह में पान खातनी वो ऐसा बोलब कि पब्लिक लगे पहुंच जाई। आई बोल के रौरा देखलावे के पड़ी और गीत गौ नहीं रौरा का गावतनी सब जो करे एगो डॉक्टर के हाल एगो डॉक्टर ना जानी तो मरीज का जानी। रौरा एक राउंड में कम से कम 10-15 गो लय 10-15 गो गीत रौरा गा के सुना दहनी श्रोता समाज के इस समझ में ना आइल कि चुनू बाबा कौन गीत को बगा देतानी का कह देतानी एकर कोनो तरीका नहीं है। उधर नाच में लवंडा का होलो कोमे खाइले देखी चाचा जी गौनई के मतलब ई ना भई गौनई के मतलब ई भइल कि जवन चीज के शुरुआत करी ओकरा के अंत करी ताकि श्रोता समाज के सुने वाला के महसूस होके आके हां जहां से शुरू भइल बा एकर अंत भी भइल बा। राउर गाय की चूरू बाबा अब रह नहीं खे गई गाना बजाना करे के लगे तरीका अब रह नहीं खे गई। श्रोता समाज कहानी है कि प्यास जितनी लय लयदारी में तरी हंसी मजाक के मनोरंजन की दुनिया में चल जाओ तो रौरा लगे तो कुछ बाना और रौरा फिर कथा में घुस गई नहीं है कि लो सुभाष सागर हम तारा के कथा में घुसावत तनी अब यही में लपटाई रही है। घर लोग धोले एकर मतलब के रौरा अपन दावे को छोड़ी ले ना कहीं रहू लेकिन हाई लोग कथा सुने खतरा बा अबे हम कथा छान दे तो हमरा बुझाता कि आधा लोग घर धोली आई बाबा रौरा गौ नहीं पर श्रोता समाज नहीं खे जुटल ना कारण इतने बाकी यदि अगर है ना रहती चटक मटक गौ नहीं ना होई तो राउर गौ नहीं पर हमरा बुझाता कि है श्रोता समाज लोग गरियाइए के निहाल करके जाई जगह जगह
एगो बात करनी है कि पहले के औरत लोग रहे कि नकलोल से लेके बकलोल तक ले कादुन से दूर करत रहे। जानतनी शिकायत ना केहू के करे के चाही। लगहर माल पोसब त दूध में लिखाए के, लगहर माल पोसब त दूध में लिखाए के, पहिला पोसब त कुछु ना भेटाई। कौनो जानवर के खिया के पहलवान करब तो ओकर गोबरवो कौनो काम में ना आई। ऐसन ऐसन पूर्वक गंवार के थमाए भाई माए के गावे के ते गौरव भैया और टेंट समियाना जनरेटर के पैसा डाले दिया। शुरू में कोई काम आसान नहीं होता, बिना संघर्ष के पहचान नहीं होता। अरे सच बात तो ये है कि बिना छेनी हथौड़ी खाए हुए भी पत्थर भी भगवान। कम से कम बात भी बोली तो श्रोता समाज के सब अच्छा लगे। आन्हर का बुझा तक कि सांझ हो कि भोर हो, तो अवला से का जानी कि सांवर हो कि गोर हो। चुनू बाबा अपन लाज रौरा अपो से छुपा ली, काहे से कि लोग बुझे वाला बुझ गेल बा कि साधु हो कि चोर हो। चले महाराज कहतनी कि सेनूर तनी मनी ओकर महत्व होला। केहू हेने लगावला, केहू बीच में लगावेला। सेनूर ऐसन चीज हवे मास्टर कि सेनूरे बनावेला। तो खड़ा हो जातो जब रोज सेनूर के नाम धोनी हो तो तनी एगो मैटर सुन लियो पर। अरे सेनूरे बनावेला अरे जिंदगिया के साथी, सेनूरे बनावेला जिंदगिया के साथी। जैसे चरेला जैसे चरेला जैसे चरेला तेल साधे बाती। रुको हो ओए चुनू बाबा, जैसे जरेला तेल संगे बाती अरे सेनूरे बनावेला जिंदगिया के साथी। जोड़ा लगा गीत के। अरे सेनूरे बनावेला जिंदगिया के साथी। ये गीत के जोड़ा लगा दे तो बुझम ब्यास न तो कोनो चावरा में के घोड़ पड़ास। ओसे कम बालो काइलो और गाना बजाना चल जब हमरा जवार में हमरा क्षेत्र में रौरा के कानामा धो के ओंठ के आलू स्टेजवा पर से उठा के भगा दी। सही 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 और गाना बजाना होता है। ए महाराज का दुनिया के यहाँ के जोड़ी जेपी यादव जी, वाह वाह वाह। एगो राउरे जोड़ी ना यूट्यूब खोल के जब देखल जाए तो सुभाष सागर से भी एक ना अनेकों दुगोला जेपी भैया से भइल रहे। तो हमरा तो ये डर लगता कि एगो जोड़ी बनौनी गावते गावते कि दुनिया से वहां के लेके चल गई नहीं। हमरा के जोड़ी मत बनाबे सरकार, कहे से कि ढेर दिन जिए के बा हमरा। हाँ ढेर दिन हमरा जिए के बा ये बाबा। वहाँ के तो लेके चल गई नहीं, हमरो के लेके चल जाम तोरा केहू पूछबो ना करी। जेपी यादव चल गईले, जेपी यादव गईले तो सुभाष सागर पैदा हो गईले। चंपारण से जेपी यादव दुनिया छोड़ के चल गईले तो सुभाष सागर यादव पैदा हो गईले। चुनू बाबा के पीछे छोड़े के नहीं खे, छोड़े के नहीं खे। रौरा जेपी यादव के दुनिया से लेके चल गई नहीं, हम गावते गावते रौरा के दुनिया से लेके चल जाए।
कहानी होला जब मोहाल तो अभागिन कहानी। देखी बाबा एगो रौरा से ना कोनो भी जिला में कोनो भी कलाकार से गौ नहीं होला। हमने के अपना भाव में गौ नहीं कल जाला, रात भर टाइट गौ नहीं कल जाला। और औरत तरह मौगा गौ नहीं ना का तो प्यार कैले बड़ी सुबह सागर। तो रौरा प्यार कहाँ से करो, रौरा मेहरारू के गरज कहाँ से बा जो ओकरा में लागेला तो रौरू में लागेला। जौन हमरा नचनिया के लागेला तो ए बबो के लागेला। तो यहाँ के कैसे नचवाए ऐसे चक्कर में ना पड़ी ले। सोची ले कि जौन खर्चा हम नचनिया में करब तो हम अपने में ना कोले। तो ओहि में कई हाचा ओहि में कई बाबा हाचाड़ मौग है, हाचाड़ मौगी। हां भाव का लागल सेनुरे सेनारी हरे सुहागिन कहानी होला जब मोहाल तो अभागिन कहानी। जब रौरा सेनुर के नाम धरनी तो हमारा गीत मन पर गइल हवे। सेनुर अनमोल हटे, सेनुर अनमोल हटे, अरे नारी के थाती। सेनुरे अनमोल हटे आ नारी के थाती आ सेनुरे बनावेला जिंदगिया के साथी।